हे फ्रेंड्स, तोरे सब कैसन है? मैं तोहर लगिन एक शानदार सा ब्लॉग लेके आए गलो। आज मैं जात हो दोईनारा एर छोलेक। हमारे बेटा बिहान से मुरुक पानी अलग मुरुक कर ले तन तने झिपिर झिपिर आए पानी जे एखान एखान छोड़लक तो है एखान हमें जाती एर छोलेक और आयो बजाय रहे पानी सोझाक। तो पानी तो उतना नहीं है तो पानी में नहीं ढीले खान पानी सोझाक जा रहा है और दुइन ले पानी सोझा रही खाएँ। तो एखान हमें जाती भात उत खाए के आयर छोले के लागिन। तो चला तोहरे के देखा आयर का लेकिन छोले का लेकिन नहीं सब कुछ हमार दिन का नहीं है सबके देखा। और तोहर बाटे पानी में नवा थे कि नहीं जरूर कमेंट करके जरूर बतावा। तो चला स्टार्ट करब। का तो तोहरे देख लेवा हम एखन पहुँच गली हमार दुइन। मोर भाई देखाओ नहर छोला थे और तोहरे के देखा दे पानी हिने सोझा के थी। तो देख लो मोरा आ रहा है बिहने और पानी से झरी है। ये जो तोरे छुआ के देखा था नहीं छुआ हमारे गांव के रेखा नहीं को 10 क्लास है। तो विश्वास नहीं करो इतना छोट करे के 10 क्लास हमारे नहीं तो हमें बुरो प्रकार ही इकर नाम करण है के, लेकिन एक हमें पाल के बोले लेकर जो फेवरेट टाइप का नाम है के। एखान हमें आयर छोला सबको तोहरे के देखा। तोहरे देख लवा हम एखान तो दिन पहुँच गली और यहाँ मोर भाई आयर छोला थे कैसन छोला तो के तोहरे भी देख लो आराम बेच लें। तो हमें आज आयर छोले आए रही तो एखन हमें 5 दिन के आयर छोल सिराली और तो एखन आयर छोल सिराली और फिर पानी भी ढिला तो 2 दिन के में पानी ढिला दिली फिर कई लायक और ढिलाए का है। उसके बाद में एखन हमें घर जब आयर तो छोल सिराली। तो तोहरे मन के यदि हमारी आयर छोले वाला ये वीडियो पसंद आए रही तो like share comment और चैनल के सब्सक्राइब करे ना भुलाबा। और रहे लेकिन तोहरे के मस्त मस्त वीडियो लाने की कोशिश करब। So thank you.